बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट। जीअं त तव्हांखे ख़बर आहे त असां लेक्चर नंबर 7 इस्लामियात 9th क्लास ऐं 10th क्लास जो ॾेई रहिया आहियूं। असांजो दरसुल अव्वल यानी पहिरियों सबक़ ई हली रहियो आहे। पहिरें सबक़ जो जेको टियों हिसो आहे दरसुल अव्वल हिसो जीम, उन जूं चंद आयतूं असां अॼु तव्हांजे साम्हूं उन्हनि जी माना ऐं मफ़हूम वाज़े कंदासीं। सब खां पहले एक आयत तव्हांजे साम्हूं लिखियल आहे, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, या अय्युहल्लज़ीना आमनु इस्तजीबू लिल्लाहि व लिर्रसूल इज़ा दआकुम लिमा युहयीकुम। अल्लाह पाक फरमाए थो, ए ईमान वारो, इस्तजीबू लिल्लाहि व लिर्रसूल, अल्लाह ऐं उन जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिं महिल बि तव्हांखे सॾीनि, तव्हांखे को हुकुम ॾियनि, तव्हांखे फ़ौरन उन ॻाल्हि जो जवाबु ॾियणो आहे, फ़ौरन उन शइ खे एक्सेप्ट करणो आहे, क़बूल करणो आहे ऐं उन ते अमली नमूनो पेश करणो आहे। इज़ा दआकुम लिमा युहयीकुम, छो जो पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हुकुम ऐं अल्लाह पाक जो हुकुम उनखे एक्सेप्ट करणु, उनखे अमली नमूने सां पेश करणु, उन में तव्हांजे लाइ ज़िंदगी आहे। अल्लाह ऐं अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेके कुझु अहकामात तव्हांखे ॾियनि था, उन्हनि अहकामनि में, उन्हनि हुकुमनि में तव्हांजी दुनिया ऐं आख़िरत जी भलाई आहे ऐं तव्हांजी बहितरीन ज़िंदगी जो हिकु बहितरीन सबक़ आहे। हीअ आयत जेका तव्हांजे साम्हूं तर्जुमो ॿुधायो वियो, हीअ इंतिहाई अहम आयत आहे जेका असां सभिनी मुस्लमाननि खे तमामु घणो ईमानी एतबार सां, इताअत जे एतबार सां, ईमानी जज़्बे जे एतबार सां तमामु घणो झंझोड़े थी, जंहिंमें असांखे इहो हुकुम ॾिनो वियो आहे त जॾहिं बि अल्लाह ऐं संदसि रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को बि हुकुम असांखे ॾियनि, को बि ऑर्डर, को बि हुकुमनामो असांजे मथां आयद कनि, उन हुकुम खे असांखे फॉलो करणो आहे ऐं उन ते अमल बि करणो आहे। जेकॾहिं न त असां ज़िंदगी जो को मक़सदु सुञातो ई न। ज़िंदगी जो अहम मक़सदु अल्लाह ऐं संदसि रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा हुकुम आहे, उन्हनि खे फॉलो करणु आहे ऐं इन में असांजी ज़िंदगी आहे, दुनिया ऐं आख़िरत जी भलाई आहे। इन सबक़ में अल्लाह सुब्हानहु व तआला अॻी जेका आयत आहे, वअलमू अन्नल्लाह यहूलु बैनल मर्इ व क़ल्बिही व अन्नहु इलैहि तुहशरून, इन ॻाल्हि जो तव्हां यादि रखो त बेशक जंहिं टाइम तव्हां वसवसा सोचो था, ॻाल्हियूं सोचो था, अल्लाह ऐं संदसि रसूल जे हुकुमनि जी नाफ़रमानी जूं ॻाल्हियूं सोचो था, त अल्लाह पाक तव्हांजी दिलि में मौजूदु हूंदो आहे। अल्लाह पाक तव्हांजी हर हिकु सोच खां, तव्हांजी हर हिकु फ़िक्र खां आगाह आहे। उहो अलीम बिज़ाति सुदूर आहे। उहो असांजे हर हिकु अमल खां, असांजे हर हिकु सोच खां, असांजे हर हिकु फ़िक्र खां, हर हिकु अमल खां वाक़िफ़ु आहे। उनजे करे हर हिकु वक़्तु असांखे अल्लाह ऐं संदसि रसूल जी हुकुमनि जी ताबेदारी करणी आहे। अॻी आयत जेका इन खां अॻी आयत 3 नंबर जेका आयत आहे, उन में अल्लाह पाक फरमाए थो, वत्तक़ू फितनतन ला तुसीबन्न लज़ीना ज़लमू मिनकुम ख़ास्सा वअलमू अन्नल्लाह शदीदुल इक़ाब। इन ॻाल्हि जी चङी तरह तव्हां इल्मु रखो, चङी तरह तव्हां इन ॻाल्हि खे सम्झो त तव्हां हर उन फितने खां बचो। वत्तक़ू फितनतन ला तुसीबन्न लज़ीना ज़लमू मिनकुम ख़ास्सा, जॾहिं उहो फितनो ईंदो, उहा आज़माइश ईंदी, त उहा आज़माइश सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेके ज़ालिम हूंदा उन्हनि खे पंहिंजी लपेट में न आणींदी, बल्कि उन्हनि ज़ालिमनि सां गॾु जेके चङा माण्हू हूंदा उहे फितने जी गिरफ़्तारी में अची वेंदा। छो? जॾहिं को गुनाह थिए थो कंहिं सरज़मीन ते, उन गुनाह खे को रोकण वारो न हुजे, उन कुधे कम खे को ग़लति चवण वारो न हुजे, उन कम खे को रोकण वारो न हुजे, को टोकण वारो न हुजे, त पोइ छा आहे, ॿई क़िस्म जा माण्हू बराबरि हूंदा आहिनि। हिकु गुनाह करण वारो, ॿियो उनखे ग़लति न सम्झण वारो, उनखे रोकण वारो न, उनजी लाइ रुकावटूं पेश न करण वारो, इहे ॿई बराबरि हूंदा आहिनि। पोइ जॾहिं बि क़िस्म जो को फितनो ईंदो आहे, का आज़माइश ईंदी आहे, को अज़ाब ईंदो आहे, का वबा ऐं बला ईंदी आहे, त उन में ॿई क़िस्म जा माण्हू बराबरि थी वेंदा आहिनि। असां वटि सिंधी में हिकिड़ी कहावत बि आहे, चवणी आहे त सुकनि सां गॾु सावा बि सड़ी वेंदा आहिनि। त इन्हनि आयतुनि में असांखे सबक़ ॾिनो वियो आहे। ईमानी एतबार सां असांजी जेके जज़्बो आहे, उन जज़्बे खे जॻाइण जी कोशिशि कई वई आहे त असां ज़िंदगी जा जेके ॾिहाड़ा आहिनि उहे गुज़ारींदे अल्लाह ऐं संदसि रसूल जे हुकुमनि जी फ़रमानबरदारी कयूं। इन में असांजी भलाई आहे, दुनिया ऐं आख़िरत जे हवाले सां। अॼु जो इहो सबक़ आहे। वस्सलामु अलैकुम।